जय भीम जय भीम। बारे रविंद्र भैया बा। अच्छा साथियों, आज हरिओम स्टूडियो बड़े भैया मन्नू भैया की देखरेख में एक मिशन गीत जा रही है। आई गीत हमारा चैनल मिशन अनिल टाइगर के चैनल पे जाए निवेदन करब कि आप लोग ये गीत के चैनल के सब्सक्राइब कमेंट जरूर करब जा। आज ये पूरे बहुजन समाज का हालात का भइल हो। आए दिन बलात्कार हत्या रोज डेली कहीं ना कहीं सुनात बा और बहुजन समाज पार्टी के सच्चे सिपाही सजग प्रहरी शानदार जानदार जिला अध्यक्ष बड़े भैया अरविंद कुमार गौतम जी और अवनीश धमदर्शी जी जो कि गोपालपुर विधानसभा के अध्यक्ष हैं बहुजन समाज पार्टी से, कहना है क्या? बस पाता सवर ले बा, बाकी लोग बिगड़ ले बा। बहन भी नहीं पिया धूरी भइल बा होला। बहन भी नहीं पिया धूरी भइल बा होला, धूरी भइल। बहुजन के मजबूरी भइल बा, बहुजन के मजबूरी भइल बा। यूपी में बसपा जरूरी भइल बा, बहुजन के मजबूरी। उत्तर प्रदेश की चार बार मुख्यमंत्री रही आदरणीय बहन जी। उत्तर प्रदेश की आयरन लेडी 2027 में 5वीं बार बसपा की सरकार बनने जा रही है, बहुजन समाज पार्टी की सरकार बनने जा रही है। और हम अपने लोगों से निवेदन करना चाहेंगे, पूरे बहुजन समाज, पूरे सर्वजन लोगों से मैं निवेदन करना चाहूंगा कि 2027 में फिर से बहन जी को सीएम बनाने का काम करें लोग। कहना है क्या? सुना बहुजन भाई अब से बतिया बिचारा। समझे के पड़ी पूरे बहुजन समाज के लोगन के। हमार खास तौर सवाल जितनी लोग मिशन गावत हो, हम मिशन गावे वालन से सवाल करतानी कि कितना बसपा खातिर वोट मांगत हवा लोग। मान्यवर कांसी राम बाबा साहब का नाम लेके खाली बहुजन समाज में घूम के बसपा खातिर कितना वोट मांगत हो आप लोग। आप लोगन के समझे के पड़ी कहीं ना कहीं हमार के बहकावे में हमान के लोग कठपुतली जैसा नचावत हो। खाली जय भीम कह के मान्यवर कांसी राम साहब का नाम लेकर के समझे पड़ी का? सुना बहुजन भाई अब से बतिया बिचारा। सब कुछ बिगाड़ दिहला अब से सुधारा। लगता जिंदगिया हैया धूरी भइल बा, बहुजन के मजबूरी भइल बा, सबही के मजबूरी भइल बा। यूपी में बसपा जरूरी भइल बा।
धन्य है मानिया बहन जी, जेकरे पास मड़ई रहे ठीक से मड़ई भी ना रहे, लोग तिरपाल डल्ले रहे, लेकिन धन्य है मेरी बहन जी जो कि कांसी राम आवास दे करके सब कुछ व्यवस्था कौ के, पानी तक व्यवस्था कौ के खाली बहुजन समाज के लोगन के चाबी पकड़ा देली। किला बहुजन समाज के लोग अब से तो लोगन के छत हो गई। आज वो बहुजन समाज का लोग मानिया बहन जी पे कमेंट करता कि बहन जी आज हम लोगों के लिए किया ही क्या है। यह लखनऊ अंबेडकर पार्क, लखनऊ गैला पे सीना चौड़ा हो जाला खाली अंबेडकर पार्क देख के कि बार बहन जी, एक बहुजन समाज के लिए शान की बात है, स्वाभिमान की बात है, सम्मान की बात है कि इतनी सुंदर अंबेडकर पार्क बनावल गई। आज कुछ लोग संविधान बचावे आइल होन, संविधान आज वो लोग बचावत है ये लोग संविधान का विरोध कैलस। और हमारे बड़े भैया गोपालपुर विधानसभा के अध्यक्ष जो कि बड़ा सम्मान मिलता है आपसे, आदरणीय आप शैलेंद्र प्रधान जी का कहना है क्या, गृह मंत्रालय धई के बैठल तड़ी परवा, खवारी करे आइल बा बिलारवा, अब वही से समझ जा बहुजन समाज के लोग, अगर संविधान केहू बचाई महापुरुषन का विचारधारा पे केहू चले वाला है तो उत्तर प्रदेश की 4 बार मुख्यमंत्री रही आयरन लेडी मान्या बहन जी हैं। ये बहुजन समाज पार्टी अगर बहुजन समाज के महापुरुषन के विचारधारा पे चले वाली है तो बहुजन समाज पार्टी हो। ये लिए 2027 में मान्या बहन जी को 5वीं बार मुख्यमंत्री बनाने का काम करेंगे आप लोग। कहना है क्या, गृह मंत्रालय धई के बैठल तड़ी परवा, दूध रखवारी करे आइल बा बिलरवा, अनिला दिनेश बादे छुरी धइल बा हो, अनिला दिनेश बादे छुरी धइल बा हो, छुरी धइल बा, बहुजन के मजबूरी भइल बा, सबही के मजबूरी भइल बा, यूपी में बसपा जरूरी भइल बा, सादर जय भीम, नमो बुद्धा।